देख ले, मैं न्यू कहूँ थी, गेहूं कम बोइयो अर सिरसम ज्यादा। गेहूं के कितने किल्ले बो दिए, के करांगे इतने का? के करया करे, जो घर बारा होगा वो अपना घरां गेर लेंगे, बाकी का दाणा बेच देंगे। मंडी में तेरी पड्डी सै, भाव सुथरा थ्या होगा। तो सिरसम कौन सी माड़ी जा सै, सिरसम का भी भाव 6,000, 6,500 जा सै। तो अगली बार या न्यू देख लेंगे, जब इब का जो हो गया उसने हो लेने दे। गेहूं में कितनी खबात सै, मानो कोनी थम तो फिर भी। फिर तन्ने खबात करनी सै के? तो उम्र भी देखी जा सै, अपने कानी भी देख लिया करो थोड़ा बहुत, किसी का काम इतना भी ना बण्या करै इब। तो कोई ना, जिसा भी बणै है, थोड़ा मोटा ए करूँ मैं, घणा दुखी कोना होता, तू अपना ध्यान रख्या कर बस। मैं तो ठीक सूं, मेरा के हो रहा है? सोच सोच के माड़ी हो जा है तू, टाइम पर टूक भी कोना खांती, देखिए किसा मुँह उकड़ रहा है तेरा। ये बुढ़ापा आण लग गया, मुँह तो लिकड़ेगा, जवान ए रही जावांगे के बे? जवान ए रही रह, मन्ने तो तू जब आच्छी लागे है बावली, तेरा मुँह ढलते फिर मेरा जी लागना बंद हो जा दुनियादारी में। डट जाओ, बहू बेट्यां का घर सै, बहू सुनेगी तो के कहोगी? माँ बाबू की तो ये बात रही जा है। और हूँ तो स्याणा देख, दुनिया के बहू बेट्यां ने देख के ना, आपां तो बहुत खुशनसीब सां। अच्छी सेवा पाणी बणे है, ना कहे काम की कहवै, मन मर्जी का काम करां सां। ठीक सै, अपने टाइम पर सबके बालक ब्याहे जा, हमने कौन सा न्यारा ही तीर मारा है, म्हारा भी ब्याह गया। ठीक सै, हम कौन सा दुनिया ते न्यारे अछूते सां। न्यारे तो कोनी, फिर भी कर्मां का मिले है सब किमे। बेरा ना किमे अच्छे घणे कर्म कर राखे थे, जिद्दे इसे बहू बेटे हैं। ना तो दुनिया के ढूंढां में देख ले, रोज जूत बाजे जा सै। भागवान, अच्छे कर्म तो मन्ने कर राखे थे पाछले जन्म में, जो इस जन्म में तन्ने आके अर मेरा बेड़ा संभाल लिया। रहण दे, इसी इसी बात ना करया करो। मैं ना आऊँ तो कोई और आवै, ढूंढ तो सबके ही बसे हैं। फिर दुनिया में नीता भतेरी सै, पर सारी तेरे जैसी थोड़ी सै। रहण दो बस, घणी तारीफ कर दी। ठीक सै, मन्ने बेरा थम चाय की घूंट पियोगे। देख, एक बात बता तू, सच्ची में देख, हंस बोल के रहण में भलाई सै, और नहीं तो देखो हवा सिंह, बता के उम्र थी उसकी, मेरी तो गेल पढ़्या करता, मेरे तै 2 साल छोटा भी था। कल सोया और सुत्या रह गया, तड़के उठ्या कोन्या, हार्ट फेल हो गया। बेरा नी हार्ट फेल की के चाल रही सै, जिसने देखा डांगरां में भी, बालकां में भी, माणसां में भी, भगवान ए जाणे के बीमारी सै इसी। वो काबू कोनी देंदी। असल में बेरा है, डांगर ढोर तो राख के कोई राजी कोन्या, ना तो डांगर ढोर घरां हो, घर का दूध हो, घी हो, शुद्ध खाया पिया जा। इब काम तो बस आजकल की बहू तो काम करे कोन्या। फिर ये बाहर तो बाजार में तो मार्केटां की नकली घी, थैली आले दूध, सीत, सारी बीमारी उड़े तो चालू हो सै। ठीक कहो न्यू तो, अर ऊं भी फसल में भी न्यू लगा लियो, निरा तो खाद, बीज, ये सब किमे जहर का हो रहा सै, निरोगा खाणा किते रह रहा सै के? तो धरती कौन सा उपजाऊ रह रही है? धरती में तो भी किमे काढण खातर किमे न किमे। लो, हाँ बेटी। चाय पी लो। ले, चाय पी ले। या एक कसर रह रही थी ना थारे, जिदे इतना मक्खन लगाण लाग रहे थे। मैं तो कहण आला था कदी, इतने मन्ने लागे बहू समझ गई होगी म्हारी बातां सुन कर, जब बैठ दे चाली आई। बेरा सै इसने, बाबू इस टाइम चाय पिया करे, जाए तो बना के लाई। हाँ, ठीक कह सै। बाकी देख, मीठा थोड़ा गेरा है मेरे कहे ते, तू घणा गेर दे अपने स्वाद के चक्करां में। मेरे तो कोन्या याद रहवै। हाँ जी सर, हाँ, केसीसी करवा तो रखी बाबू ने। अच्छा, इंश्योरेंस, ठीक है, मैं करूँगा बाबू तै बात। ठीक है जी। के बात होगी? अरे बात क्या हुई थी, केसीसी के ऊपर छूट मिलेगी और इंश्योरेंस सस्ता पड़ जाएगा। ये बाबू हो गया 60 साल का और कई चीज़ में फ़ायदा कोनी। वहाँ बाबू जमीन नाम करवा देवे ना मेरे, तो चोखा फ़ायदा ठा लेवां। तो इब कह दो बाबू ने या बात, इब नहीं करवा देगा बाबू। मैं कहूँगा तो बाबू न्यू सोचेगा, बेरा कोनी इनका के मन में लोभ सै। फिर मैंने ज्यां तै जिक्र ना करया, मखा देखी जाई जो सी होगी उसी। या बात भी ठीक है कहो थम, बाकी अपना फायदा तो बाबू ने देखना ही चाहिए। अर इब 60 साल तै ऊपर की उम्र होगी, इब नाम ना करेंगे तो कद नाम करवाओगे थारे जमीन? तन्ने के लागे है, मेरे कहे तै बाबू नाम जमीन करवा देगा? जो थारे बारे में किमे सोचता होगा तो करवा ही देगा जमीन नाम, ना करवाओगा तो हांडे जाइए फिर चार पीस्यां ने नून तै नून करता। तू एक बार माँ तै जिक्र करके देख ना। थमने लागे है कि माँ मेरी मान जागी? फिर भी माँ बेटा की बात अलग होया करे। थम बाबू ने छोड़ो, माँ के आगे जिक्रा कर लो, माँ तो मान जाएगी। और फिर जब माँ मान गई ना, तो माँ तो बाबू ने आपे मना लेगी। बात तेरी सही है। और के, अर देखियो इतना फायदा होण लाग रहा, अच्छा इंश्योरेंस मिल जाएगा और अपना ही फायदा है इसमें। तो बाबू ने अर माँ ने भी या बात समझा दियो। अर आज नहीं तो काल जमीन तो थारे नाम आणी है, क्यों थम एक के हो, नू तो है कोनी अक हिस्से बटने हैं अपने। ठीक सै, और वो भी बाबू जमीन का करे भी के यार। ठीक सै, मैं एक बार बाहर जाके आऊँ मार्केट में, किमे ल्याणा है के? ना, कुछ कोनी लेके आणा। ठीक सै, तो मैं जाके आऊँ। मार्केट में के काम हो गया? अरे एक बार वो एक प्रॉपर्टी वाला टकरा के आणा है, प्लाट फंस रहा हूँ रोहित का, उसका सुलझेड़ा करवा के आणा है। ठीक सै, जा आओ और जल्दी आ जाइयो। ठीक सै। बता, माँ बाबू के अपनी छाती पर धर के लेके जाएंगे घर ने और जमीन ने, करवा क्यों ना देते नाम? आए प्रीति। हाँ माँ। तू आज कॉलेज में क्यों ना गई बेबे? बस माँ न्यू ए कोन गई, मेरा जी कोन करे था। बेबे, तेरा जी पढ़ण ना करेगा तो कुकर काम चालेगा, तन्ने काम के सै और? माँ, पढ़ण ना तो जी करे है, कॉलेज में जाण का जी ना करदा। क्यों, और छोरी भी तो जांदी होंगी। बताऊं माँ सच्ची, कॉलेज वाली जो मैडम है ना, वो फीस मांगे थी। ये तो फिर के हो गया? उस तेरी मैडम ने नू कह दे, मेरी माँ की पिलसण मिलेगी जिब देवांगे। माँ, वे ये बात ना समझते, ठीक है। अरे और ना तो काल परसों मन्ने तो क्लास में तै बाहर निकाल दी। तो तू नू काम करिए, तड़के चली जाइए कॉलेज में, मैं भी तेरी ताई ने आंटी पर ल्या दूंगी तन्ने, और अपना माल मूल के पीसे आवेंगे जिब दे दूंगी उसने। देख उन मैडमां का भी के आंट लाग सै, कदे दे दो फीस तो। बेरा कोनी माँ, उनके के आंट लाग गए, लेकिन क्लास में ना बैठण देवे वे। अर कह दिया था काल, बोली फीस लेके आवे ना तो ही कॉलेज में आइए, नहीं कॉलेज में ना आइए। अच्छा, वो तो ठीक सै, तन्ने मेरे लत्ते भी ना धोए, मन्ने तो तड़के काण में जाणा था। इब धो दूंगी माँ, उनमें के देर लगेगी। देख बेटी, घर का सारा काम सीख ले, आगे ना तो न्यू कहेंगे माँ थी, और फिर भी किम्मे ना आंदा, बिना माँ की बेटी की तो न्यू हो जा, ले भाई कुण सिखावै था। तो माँ मन्ने काम तो आवे है। के काम आ गया उसे, किमे करे तो कोई ना, हैं? भाई लिया धोरै जा सूं, उसके धोरै जा सूं, उसके, तेरे तो साथणे बहुत सैं। माँ, वे तो मेरी कॉलेज फ्रेंड है, चल जाऊँ हूँ कोई किताब कितूब खातर। और ये तेरी भाईली, किसी इसी छोरी की संगत ना ले लिए, तेरी नाड़ काट के दाब दूंगी, जब मन्ने कोई शिकायत मिलगी तो। माँ, तन्ने विश्वास कोनी के तेरी बेटी पे, किते गलत ना हूँ मैं। बेटी, बेरा कोनी, संगत का असर पहले पड़या करे। Our new काम कर, आज बाजरे खिचड़ी कूट लिए सांझ के, ठीक सै? आगे बाजरे खिचड़ी बनानी पड़ जा, राबड़ी बनानी पड़ जा, तो किमे सीख के जाएगी जिब ना। आजकल आली तो कह दे, हाँ, मन्ने कोनी आवे ये, गुड़ियानी थी कोनी बनानी आंदी बालियां ने। वा के हुआ माँ? हाँ, मैं तन्ने सारी चीज सिखा के भेजूंगी। खिचड़ी तो मैं इसा सासरा टोहूंगी, तेरे दादस होनी चाहिए। क्यों? दादस होगी ना, वा ये पुरानी चीज मांगेगी, राबड़ी होई, गुड़ियानी होई, यार बेबे, काची लासी होई, हैं, गोजी होई, तमने इन चीजां का बेरा है कोई ना, ये सारी सिखा के भेजूंगी ए माँ, बेटी ने। ये नए नए नाम भी है ना, तेरे ते ही सुना, के बोले है बेरा नी। आजकल आले ने अड़ंगा खान की बाण पड़ रही सै। ना माँ, मैं के खाऊं बाहर का? घरां ए आके रोटी खाऊं और घरां ए घर तै खा के जाऊं। चाय बना ल्या थोड़ी सी, जा, दोनों माँ बेटियां की। चाय पी के एक बार उस कानी जाके आऊंगी, तेरी चाची कानी माँ। कौन सी चाची कन? अनीता के। उस कन के ल्याओगी? जा आऊंगी, बतला आऊंगी दो घड़ी घर की। बाबू नू बताओ, नू कै दिन काम चलेगा? इब कोई काम धंधा देखूंगा, जब आगे जाके किमे बालकां बारे में सोचनी पड़ेगी, काल टाबर टिकर भी होंगे। तो भाई तू नू बता फिर, तन्ने चाहिए के? बता। नू है, इन्ना उन्ना तो किमे रुपये ठा के दे दियो है, कोई काम धंधा खोल लियो है मैं भी। भाई देख बेटा, तेरे ती आज ती मैंने किमे नाट्या है? तू बता मन्ने, कितने पैसे चाहिए? 5-7 लाख रुपये चाहिए बाबू। 5-7 लाख? भाई फिर डेढ़ एक का जुगाड़ मेरे धोरै है, तीन चार के मैं भाई जड़े तन्ने न्यू लाग गए, उड़े ते मिल सके है। और ठा लिए गाम में भाई, इतना तेरा सूख मेरा सै, कम ते कम भाई नू जरूर देख लिए, कम ते कम ब्याज पे ठाइए, ठीक सै ना, तो 8-8 के पे चमड़ी तार ले हैं लोग। बाबू, 5-6 तो के कम ब्याज पै होगा? अरे 5 का, 4 का, चल 6 का भी ठा लिए, पर लेकिन तू काम कर भाई, मन्ने थारे ऊपर भरोसा सै। तम बालक सो आजकल के, थारा दिमाग म्हारे दिमाग ते तेज चाले है। वो बैंक वाला का फोन आया था। के कहते? नू बोले भाई वो केसीसी रिन्यू करवा के जाने हैं, और नू बोले भाई इब काल इंश्योरेंस करवाओगा ना, तो भाई तेरा बाबू की उम्र होली 60 साल, और वो इंश्योरेंस महंगा पड़ेगा। जब वो तेरे नाम करवा लेवे तो। भाई, यो काम तो मुश्किल है राज। जमीन मेरे नाम, और उस पर ले राख्या लोन। जब तक लोन पूरा नहीं कर देंगे, जब तक तेरे नाम में क्यूकर तरवा दूंगा भाई? तो बाबू, फिर इस चीज का के राह है? भाई, और तो मैं के राह बताऊं, वो तू देख भाई, तू जाने। हाँ, रही जमीन की बात भाई, देख, तेरे आगे स्पष्ट बता दी है मन्ने, जमीन तेरे नाम नहीं हो सकती भाई। इब मेरा ब्योंत नहीं है, जितना पैसा रह रहा है सारा किते तै ल्या के दे दूं, इतना तो न्यू चलेगा भाई। तू देख ले तेरा काम के है। तो बाबू, बिना काम धंधा मैं कित तै रपिये ल्या के दे दूंगा? जब तो थमने ठाए थे मेरे ब्याह के चक्कर में। ये बताओ। तो उसने आज ती भुगतण तो लाग रहा मैं, करण तो लाग रहा। ए भाई, तन्ने बेटा अपना काम धंधा देखना है, तू अपना हिसाब देख, तेरे भतेरे भाई रसूख होंगे, व्यवहार होंगे। हाँ, तन्ने नू नाटता ना, जड़े मेरे गूठे दस्तक करावेगा, उड़े तेरा गारंटर भी बनने तैयार हूँ, लेकिन या जमीन भूल जा। देख। बाबू, रहण दे, मन्ने बेरा है, ऊपरले मन तै कहण लाग रहा तू, ठीक सै ना? तू काम में हाँ भरता और ना तू नाटता, बीच में अटका खड़्या हो रहा है। बीच में तो तन्ने मैं अटका के खड़्या कर दिया। इब मैं न्यू सोचूं हूँ, इब तू के सोचेगा भाई? तेरा बाप तेरे हक में सै अक ना हक में सै, तेरे ती नाटता नहीं किसी चीज ने भाई। तू मन्ने बेच दे, मन्ने टेक दे किते। जब मेरा भी किमे मिलता हो ना, मैं अपना तन बेच के भी ल्या के देने तैयार हूँ, लेकिन मेरे बाप की जमीन ने भूल जा, या भूल जा बस। बाबू, रपिये देण ने होते ना लोन क्लियर करण खातर, तो मैं अपना कोई काम धंधा देख लेता। इसी बात करण लाग रे, साफ साफ कह दूं, जमीन नाम ना करवाऊं। भाई, ना कराऊं, साफ साफ कह दी। माँ, मेरी माँ का फोन आया था और कई दिन ताण लाग रहा, न्यू कहती आ जाती दो चार दिन। दो चार दिन? ना ए, दिन दिन में जाके मिलेगी, बाइक पे ले जाएगा राज, और सांझ ने उल्टी आ जाइए। तने बेरा आड़े काम भी ना चाल, ना मन्ने जी लागे, तने बेरा। तो आई बारे नू करो हो। मेरी माँ तो रिश्ता करे जब नू कहती एक के है, इब बेरा लाग रहा एक के दुख क्या। राज, इसका क्या हो गया? बूझ ले, ये हो गया। तो थम गेले ना आए हो, पूछ ले। ओए, अपने काम धंधे की या वा, और के, टेंशन तो होए जा बालक के। तो काम धंधा करवा दियो इसका, पीसे धेली ठा के ने। पैसे धेली कित तै ठा के? कितने पैसे चाहिए, न्यू बेरा है? तो इसे कितने मांगे सै? और न्यू बता, एक ही तो टिंगर सै अपने, क्यां की कमी है? किल्ले रहे अच्छे भले। तो वो किल्ले इसका नाम करा दूं के? तो फिर करवा दे, अपन के छाती पर धर के ले जाणा सब किमे। और उन किल्ले के ऊपर जो लोन ले रखे है वो पूरा हो लिया? जब ती वो पूरा नहीं हो लेगा, जब ती कोई भी कार्रवाई नहीं हो सकती, किसे का नाम नहीं उतर सकती है जमीन। या बात समझाई है मन्ने उसती, और तू भी समझ ले। तो यो काम जुकर हो सके है, न्यू बता दो मन्ने तो। अरे, तो पहले जितना लोन रह रहा है ना, वो रकम देनी पड़ेगी बैंक में, जब जाके आगे कोई कार्रवाई होगी, जब जाके किसी के नाम उतरेगी, जब एनओसी बनेगी। के बेरा तने बाहर की बातां का? और जै तने इसा बेरा ना, जा, जा अपने घर ते लिया पैसे, 2.75 लाख रुपये चाहिए, जा ठा ल्या, दे दूंगा और करवा दूंगा अगले दिन तेरे छोरे के नाम धरती। तो मैं किसका घर पाड़ ल्या दूं? न्यू बता, उनका के खान गडरी सै, रुपये दे देंगे मन्ने? बस ते फिर, या बात आड़े समझ जा, रुपया बिना कोई काम ना हो सकता। न्यू मुंह बना रहा वो तो, तू भी समझाइए उसने। न्यू भाई को डट जा, थोड़ा एक बार यो लोन उतर लेने दे, जब जाके किते जमीन का जिक्र छेड़िए। स्याणा, न्यू कै दिन हाथ पै हाथ धरी बैठे रहोगे? एक काम कर लियो ने, किसे पर रुपये ठा के ने यो लोन भर दियो, जमीन नाम हो जाएगी, फिर पीसे उल्टे दे देंगे अगले के, के खा के मरां हां। अरे तो भगतनी, इब जुण से पैसे ठाऊंगा उधारे, उनकी खातर गारंटी के तौर पे क्यां के कागज दिखाऊंगा, तेरे अक मेरे? और किते जाण की के जरूरत सै? सोकी देण लाग रहा रुपये, राज का ब्याह में तो ठाए थे, और घर के कागज लगा दियो, कितने रुपये ठा लियो, नाटै कोन्या वो छोरा। अच्छे अच्छे ना नाटै, जब घर के कागज दिखेंगे तो। एक बात बताऊं, जिस चीज की जरूरत नहीं होती ना, और वो उस टाइम पे चीज ले ली जाया करे, तो माणस ने एक दिन वा चीज बेचनी भी पड़ जाया करे, जिसकी सब तै घणी जरूरत होया करे उसने। और यो घर न्यू हो जाएगा एक दिन, सिर्फ थारे इन शौकां में के पड़ा है धंधे का? अरे कोई प्राइवेट नौकरी कर लेगा, समझाती क्यों ना तू उसने? नौकरी में कितने के मिल जाएंगे, हैं? 10-15 हजार रुपया में आजकल के हो सै? खर्चा कितना हो जा सै? तो 10-15 करेगा, जब 15-20 और फिर 25-30 और फिर 40-50 भी हो जाएंगे। टाइम लग गया हर एक चीज की गेला। आज इसने कोए मैनेजर की नौकरी पे बैठा देगा के को? हद होगी माणस तेरे पर तो। आधी हाण तो तू बीमार रहे, दवाइयां का सहारा चाले सारी हाण। जै काल ने किमी बात होगी तो यो छोरा क्यां का लागेगा? रे तो भागवान, फिर तू कहना के चाहवै है? तू बता दे मन्ने के करना है, मैं तो वा कर लूंगा। स्याणा, मेरे कहने ते लेके सोकी पे पीसे और वो लोन भर दे और जमीन टिंगर का नाम करवा दे, बस न्यूए चाहूँ मैं ते। ठीक सै भागवान, बात तो तेरी भी ठीक सै। मैं भी न्यू सोचा करूँ, इसा ए शरीर हारी बीमारी का है, दवाई है बंधी काया हो रही है। मेरे पां पसारण तै पहले जै छोरा अपने पायां पर खड़ा हो जाए ना, तो मैं चैन तै आँख मीच लूंगा। इसी तो भगवान ले करे क्यों, फिर भी न्यू टिंगर कामयाब हो जा तो आपां भी खुश सां। एक ए तो टिंगर सही। मैं जा ए आऊँ फिर सौकी धोरै। जा आओ, देरी क्यां की सै, जब काम करण आए सै तो। हाँ, ठीक सै, जा काम। तावले आ जियो रे। के बात होगी? अरे इतने आग बबूले क्यों हो रहे, बताते कोनी? बाबू तै जमीन नाम करवाण गई थी, साफ नाट गया। बता, कित बड़ूं मैं? साफ नाट गया? तो यो के मतलब होया? कही क्यां तै कोनी बाबू तै, के छाती पर धर के लेके जागा के इस जमीन नै? सारी कह ली, बाबू एक औलाद सूं, कोई काम धंधा देख ल्यूं, पर ना, बेरा कोनी के सोची बैठा है। तो यो तो कोई मतलब कोनी, थम कहते हो तो मैं बात करूं बाबू तै। के बात करनी? अपनी जामेड़ी औलाद की ना मानता। न्यू कह, इससे तो अच्छा फिर हम चले जावांगे, किते किराए पे रह लेंगे। यो शान भी क्यों कर रख्या अक हमने इस घर में राख रहे हो? अच्छा, कित चली जागी? हैं? कोई काम धंधा सै के मेरे धोरै? काम धंधा तो कोनी, कह तो सको हो बाबू नै, धमकी तो दे सको हो। उननै कोनी दिखता कि मेरे एक औलाद है? कोनी दिखता, बेरा कोनी किसकी बराई हांडै है। थारे खातर भी ना करेंगे तो और किस खातर करेंगे? मेरे तो न्यू समझ में ना आती। इतना ना सोचते कि भाई एक छोरा किते सेटल हो जाएगा, जिंदगी बन जाएगी। अर तेरे तै कही थी, माँ तै बात कर लिए, करी तन्नै? मन्नै तो ना करी माँ तै बात। बस फिर बाबू तै के आस करूं मैं, जब मेरी लुगाई मेरी कोनी तो? मन्नै थारे तै कही थी माँ तै बात करण की, माँ भला मेरी क्यों मानेगी? एक मिनट में कह देगी, अक तन्नै सिखा दिया होगा छोरा। मन्नै भी न्यू सोची थी, आज बढ़िया मौका सै, बाबू एकला है, बातचीत कर ल्यूं, पर ना, कोई शर्म धर्म नहीं, नाट ग्या साफ। ठीक सै तो, जब बाबू नै साफ साफ जवाब दे दिया, तो अपणे किते नौकरी ढूंढ ले 10-12 हजार की, छोड़ दे बड़े बड़े सपने देखने, इसतै फालतू और कुछ कोनी हो सकता। दिमाग खराब करके धर राख्या। अरे हाँ यार, या साइट तो होगी, वो फिर भर्ती तो ना हुई है भाई। हाँ तो ये बंद हो गए यार, ट्राले क्यों बंद हो गए, क्या दिक्कत होगी? परमिशन तो मिल जानी चाहिए थी यार, 2 बजे का टाइम दिया था। हाँ तो गिरवा के यार इसने और कंप्लीट करो, फिर प्लाट वाला टाइम यो मामला काटने शुरू कर दें फिर। सौकी बेटा। हाँ चल ठीक है, हाँ करवा दे इसने। चाचा राम राम। राम राम बेटा, ठीक सै? बढ़िया चाचा, सुणा दो। बस जमादा हूँ ठीक ठाक। आड़े क्यूकर? बेटा वो एक काम था बेटा। चाचा फोन कर देते, मैं आ जाता घरां। आप आड़े दुखी होए, किल्यां में बिरान मट्टी होए आए होगे आप भी। बेटा फोन पै करण की बात थी ए कोन्या। चाचा इसी के बात होगी, किमे घणा ही सीरियस हो रहा है? बेटा 3 एक लाख रुपया की जरूरत थी। चाचा आज ती नाट्या हूँ के मैं कदे तन्नै? माड़ी बात कर दी या तो, एक फोन कर देता, मैं तेरे खाते में गिरवा दूंगा। वो तो मैं जाणू था मेरा बेटा, तेरे में कमी कोन्या क्याहें की, पर न्यू है जरूरतमंद है, तो जरूरतमंद नै तो सही माणस नै कुएं धोरै जाणा पड़े है, कुआं तो अपनी जगह रहा करे। तो बेटा मैं तेरी साइट पै आ गया। और चाचा घाटा क्याहें का कोन्या, थारे बरग्यां आशीर्वाद तै अपना ठीक काम चाल रहा है। और फिर इसी की जरूरत पड़ गई एकदम? बेटा, वो थारा भाई नहीं सै राज, उसने अपना कोई काम धंधा चालू करना है और उसकी खातर बेटा लोन लेना जरूरी है, और लोन की खातर जमीन उसके नाम मन्नै करनी पड़ेगी। और जब तक जमीन का सारा कर्जा नहीं तार दूंगा मैं, तन्नै बेरा है जमीन के ऊपर मन्नै ही पैसा ठा रखा है बैंक। अच्छा, वो क्रेडिट ले रखा है ये? हाँ। तो चाचा भर दे, ठाणा के होता, आके तू ले जांदा और उस पर दोबारा करवा के दे जाओ। बेटा, पहले तन्नै पूछण की बात सही है भी। तन्नै पहले भी घणी बार मेरी साध राखी है, मैं तै न्यू शर्मांता, मेरी जीभ ना पाटती। बेटा, इब तेरे आगे मैं के ते धरूं, के ल्या के बता जिसकी गारंटी पे बेटा। चाचा बनवारी शर्मिंदा तो करे ना, आगी समझ में। और देख, नाटण की बात रही, नाट्या इसे आदमी ती जाया करे जिनका व्यवहार खराब हो। चाचा न्यू करिए, शाम नै ले जाइए। देख, कैश तो है नहीं, मैं तन्नै चेक दे दूंगा, एक दो दिन लगेगा, अपना कढवा लिए और जब तेरे धोरै हो जा तो मन्नै दे जाइए। हाँ, ठीक सै बेटा, जो सोच के आया था ना, जिस मन तै आया था, उसा ए काम हो गया बेटा, तेरी बहुत बहुत मेहरबानी। देख चाचा, शर्मिंदा तो करे ना, अरे भतेरी आण होली, न्यू कर आजा, देख तन्नै साइट दिखाऊंगा, नई साइट काटी है तेरे छोरे ने। अरे चल, चाय पियाऊंगा तन्नै, आजा। बेटा, चाह तो रहने दे, चाह मैं इब्बे पी के आया था, बाकी मन्नै बेरा सै आड़े काम चाल रहा है। मेरे बेटे तेरी साइट मैं एक दो दिन पहले देख गया था। तो चाचा आ जा ना, ठंडा पी लिए फिर, आजा, आजा। अरे ठंडा नहीं, फिर तो चाय पी लूंगा बेटा, इसी तबीयत रहे है मेरी, तू जाणे सै। देख बेटी, जमीन भी राज के नाम होगी, तो उसने कह दे, लोन ले लेगा जमीन पे, चौकी के पीसे भी दिए जांगे, और बस दे पीसे ते अपना काम शुरू कर लेगा। यो तो माँ बाबू ने अच्छा ही काम करया, अक जमीन इनके नाम करवा दी। इब नू है जिंदगी सी बन जागी, आगे खातर किसे आगे हाथ ना पसारने पड़ेंगे। बेटा, देख, हमने के करना था जमीन का? ठीक सै, म्हारे सिर पर तो भार सा उतर गया। जमीन का लोभ तो माँ थारे बेटे ने भी कोनी था, उसके भी बस नुए थी, अक थारे सारे सपने पूरे कर दूं अर खुद का बिजनेस छेड़ लूं। अच्छी बात सै, फिर ये काम शुरू कर लेगा। अर बेटी, नू कर ने, थोड़ी सी दो घूंट चा बना ल्या दे मेरे खातर। माँ, या भी कोई कहण की बात है? मन्ने बेरा थारा चा का टाइम हो रहा, इब ल्याई बना के। जी सा घबरा। बेरा नी, के हो गया एकदम? माँ, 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 खोल, के हो गया? माँ, माँ, बाबू, माँ, माँ, क्यों ना खोलते क्यों? इब तो ठीक ठाक छोड़ के गई थी, एकदम ते के हो गया? के हो गया? या तो लिटा दे, क्यूकर सुआ राख्या, सुन कोनी गई? ताई, देखे ना, माँ का के हो गया एकदम ते? मैं तो भीतर चाह बनाऊं थी, आवाज आई इनकी, मैं तो जब भाजी आई हूँ। अनिता। माँ। बेटी। माँ। श्वेता। मैं कोनी बेटी इसमें, दाऊं सुआ इसने।